ये शक्ति हा कपड़ा म लग गे रहा दाग। अब अल्हड़ कन्या का जाने, महात्मा के शक्ति तेला दांत में चाब दिस गा, अउ दांत में चाबिस नी, त सांस के माध्यम से गर्भवती हो गे वो। चार प्रकार के पुत्र बताए, एक यज्ञ पुत्र, कइसे? एक दृष्टि पुत्र, एक माता पिता कर्तव्य पुत्र, अउ एक दानवीर पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त यज्ञ पुत्र कोन हरे दादा? सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अउ पुत्र काम शुभ यज्ञ करावा। त नाम ह यज्ञ पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दृष्टि पुत्र कोन हे? हे नी? धृष्टराज, पांडु अउ महात्मा विदुर, एमन दृष्टि पुत्र हे। कइसे? हाँ, विचित्रवीर अउ चित्रांगद दोनों झन मर गे। अम्बा अउ अम्बालिका रांड़ी हो गे। सत्यवती माता कथे, "हे भगवान, वंश के दिया बुझा गे, कइसे करंव?" तब व्यास नारायण कर पहुंच गे। व्यास नारायण ल कथे, "बेटा, तोर भाई मन मर गे, बहू मन रांड़ी हो गे, अब वंश के दिया बुझा गे, कइसे करंव?" तब बहू मन आइन गा, हे नी? तब व्यास नारायण तपस्या म बइठे रहा, बड़े बहू ल भेज दिस, अब बड़े बहू ल भेजिस ना, त दृष्टि लगा के देख दिस गा ओला, महात्मा हे वो, वो साधु तेज ल सहे सकही, कइसे? दृष्टि लगा के देख दिस नहीं, बड़े बहू रहा ते घबरा गे, चमचम ले आँखी ल मूंद दिस। अई हमला देखे नी सकन एला दई कही। ता चमचम ले आँखी ल मूंद दिस, ले जा किस, कइसे बेटा? का बतांव दई, वो तो बहू आँखी ल मूंद दिस। कइसे? आही पुत्र लेकिन अंधरा होही किस, अई अंधरा होही ते काला राज काज चलही दई। ते जा बहू किस, छोटे बहू ल भेजिस गा। ओला देखिस दृष्टि लगा के, वो कुबरी हो गे, शरीर पीला पड़ गे, घबरा गे। हाँ, कइसे बेटा? कथे, एकरो पुत्र आही दई, लेकिन पीलिया बीमारी रही किस। उही पांडु हे। आँखी ल चमचम ले एकर दई मूंद दिस, ते ह धृष्टराज हो गे। अई, एक झन अंधरा, एक झन बीमरहा, स्वास्थ्य बने नी रही ते का राज काज ल चलाही? अंधरा हे ते काल देख के नियाव करही। कइसे? एक झन दासी रहा तेला कथे, "ते जा तो बहू," कथे, "हाँ, मर का डर दई, फेर लवली बोलो पला चुपरदारी सो।" कइसे? साधु लटेर के देखिस नी, तो दासी झलोक लटेर के देखे लग गे। हाँ, दई वो कथे, "कइसे? एकरे लइका बने होही।" ये उही महात्मा विदुर होइस, दासी पुत्र आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, त गर्भ धारण करत हो माता मन ना, हाँ, त सुंदर भागवत कथा श्रवण कराओ, भगवान के दर्शन कराओ, राम जी के, सीता जी के। बेटा होही ते राम बरोबर होही, बेटी होही ते सीता बरोबर। त आजकल कहाँ पाबे, गर्भवती रथे ते मन कथा वथा नी सुने। अच्छा नहीं, आज शुरू दिने कुड़ेरा वाला आगे हे ते ह, मैं नी जांव बहिनी, बइठ खाथों तहां सुतथों रे। हाँ, वो लेद लेदी होत हे वो। कइसे? खा खा के उसने सुतबे त लइका तो, हाँ, गेदगेदा हो जाही गा। हाँ, अउ संतुलित भोजन पाए के गर्भवती ते माता मन, त कहाँ पाबे? पहिली के गर्भवती रहा ते माता मन ल सास मन कहा, "जादा मत बोजत रह, लइका ह लदा जही, तोर का जही," कहाय। एक थारी निकाले रहा खाए बर, जादा झन बोज। कइसे? लइका ह लदा जही, तोर का जही। हव, नी खाए गा, धक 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 हो जाए माता मन। कई झन पूछे, "कइसे दिखथस?" धक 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 लागथे दीदी। त एको कांवरा नी खाते या, पसिया ल पीथंव कहाय। एक बटकी पसिया ल निकाले, नून ल डार दे, अतका म अतका सीथा उला पिए, त तोर सहतू ल पियाथस, ओ केवरी लइका थोरे सही। अउ कुनकुनहा पसिया ल पिए त जरथे लइका ला। हे भगवान, जरत हे भगवान कही। अउ एती तेती घुरथे तेला दई मन कथे, "अई खेलत हे या खेलत कहीं प्ले ग्राउंड खेलही, उहाँ जरत हे ओला बिचारा ला।" हाथ गोड़ लमा के जगह नी रही ते खेलही जी, दई पेट में। तेला दई मन कथे, "अई खेलत हे, खेलत," ओला जरत हे। कइसे? अउ नी खेले तभो गोठियाथे कई झन। दू चार दिन होगे दीदी, कहींच नी करत हे या। हाँ, पसिया ल पी, अभी खेलही हो। ते दवाई चला नी जाना तब काला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जनम ले पहिली भगवान हर माता गर्भ